बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर छत्तीसा के। बलौदाबाजार के अंतर्गत सिमगा के एकता नगर म गरीब लोगन के घर ल बिना नोटिस के टोरे के मामला आघू आए हे। जेकर घर टूटे हे, उंखर कहना हे कि बिना नोटिस के प्रशासन ह जेसीबी लाके इंखर घर ल टोर दिए हे। अब इंखर बाद इंखर कना रहे बसे के संकट आन पड़े हे। कइसे तोर घर ह टूट गे वो? हमन ह जानन नहीं गा, अउ का कहिथे, आके टोर दिस। अच्छा, कोन ह आके टोरिस हे? जेसीबी वाला ह टोरिस हे, अब कोन आ रिस हे, अउ नहीं आ रिस हे, नहीं जानन। अतेक मेहनत कर करके बनाए हन हमन। कोनो साहब उहाब आए रिस होही? एसडीएम आए रिस बोल। एसडीएम आए रिस। अच्छा, एसडीएम साहब आए रिस हे? हाँ। त तो चेताए रिस हे का घर ला खाली उली करके रखू कहिके? कुछु नहीं चेताए हमन ला, हमन नहीं जानन। कइसे तोड़ दिस तोर घर ला आके? तो पता नहीं, अचानक एसडीएम साहब आए और गाली गलौज करते हुए ना, तो गाली गलौज भी किए और जेसीबी बुला के तोड़ दिया। अच्छा, कोन कोन आए रिस हे एसडीएम साहब संग? एसडीएम आए रहे तो ड्राइवर है। अच्छा, तहसीलदार? तहसीलदार नहीं रहे। पुलिस उलिस वाला? कोई नहीं। कोई नहीं रही। सर, वो सिमगा में एकता नगर में जो जमीन अभी तोड़े हव, वो काकर काकर जमीन है, कोन मेर के जमीन है, और कैसे तोड़े हव? एनएच की जमीन थी, उसको कुछ अतिक्रमणकारियों द्वारा धड़ल्ले से पक्का मकान बनाया जा रहा था। उसको प्रथम दृष्टि में हम लोग के द्वारा तोड़ा गया है। एनएच और एनएच से लगी भूमि जो बहुत कीमती है, कुछ अतिक्रमणकारियों द्वारा रातों रात मकान बना करके और अपना बनाने की कार्रवाई कर रहे थे, जिसको हमें देखा तो आज ही अभियान के तौर पे इसको नगर पंचायत और पुलिस वाला और राजस्व विभाग मिल करके तोड़ा गया और बहुत कीमती जमीन को सरकार को बचाया गया।